नी परे तिन के दुष्ट दुखित व मरे पुरख जबन पग परे तिहारे तिन के तुम संकट सब टारे जो कल को एक बार त्य हैं ताके काल निकट न रक्षा रचा होय तही काला दुष्ट रिष्ट तरे तत्काला कृपा दृष्ट तन जाइ ने हर हो ताकि ताप तनक मोहर हो रिद सेद कर मो सब होई दुष्ट शाश्वत के न कोई एक बार जिन तुम्हें संवारा काल पास कै गह तुहारो द्वार बाहीं लाज लाजयस दास तुहार राम कली जानंद एक सतगुर प्रसाद आनंद पिया मेरी माए सतगुरु मैं पाया सतगुरता पाया सहज सेती मन वजियां वादाइया राग रतन परवार परियां परिया शब्द गाण्याया शब्दोता गावो हरि केरा मन जनी वसाया कह नानक नंद हुआ सतगुरु पाया, ए मन आ, तू सदा रहो हर, नाले। हर नाल रहो तू मन मेरे दुख सब विसारणा अंगीकारो करे तेरा कार्य सब सुवरणा सब ना गला समरथ स्वामी सो क्यों मनो विसारे कह नानक मन मेरे सदार रहो हर नाले साची साहेबा ना ही कर रे करता तेरे सब किच है जिस देह हैं पावे सदा सिफ्त सला तेरी नाम मन बसावय नाम जिनके मन वसिया वाजे शब्द कनेरे कह नानक सच्चे साहिब क्या ना ही रे सच सचा नाम मेरा आधारो साच नाम आधार मेरा जिन भुखा सब गवाइया कर शांत मन आए बसिया जिन इच्छा सब पुजाइया सदा कुर्बान कि गुरेटो जिस दिया ही बड़ियाइया कह नानक सुनो संतो शब्द तरो रोपे यारो सच नाम राधारो वाजे पंच शब्द तित कर सपाग पागे शब्द वाजे कला जित पंच जि तुद बस कीते काल तुर कर्म पाया तुद जिन को से नाम हर कैलागे कह नानक अनहद वाजे अनोब पागी हो सगल मनोरथ पूरे पारब्रह्म प्रभ पाया उतरे सगल विसुरे रोग संताप उतरे सुनी सच्ची वाणी संत साजन पये सरसे पूरे गुरुते जानी सुनते पुनीत कहते पवीत पर सतगुरु रहपरेत नानक गुर चरण लागे वाजे अनहदुरे मृन्दावनि महला पञ्चमाचन वस्तु पयो संतोख विचारो अमृत का पयो जिसका सबसे धारो जे को खावे जे को पुंचे तिसका होए उधारो एहे वस्त तजी नह जाई नित नित रख उर तम संसार चरन लग तरिये सब नानक ब्रह्म पसारु सलोक महल्ला पञ्चमा तेरा गीता जातो नाही जोग मनो योग मैं मै निर्गुणयारे को सब सैनो कृपाल े साहि साहि बेता कोई न जाय सलोक महला द्याहि अंतर गुर आराधना जिहवा जप गुरनाओ नेत्री सतगुर पेखणा शबणि सुन गुरनाओ सतगुर से दरगे पाई पायठा को नान कृपा करे जिसनो ए वत दे जग में उत्तम काढ़ी है विरले के के महला पंचमा रखे रखन हार आप बारियन गुर की पैरी पाए काज सवारियन हो आप दयाल मनो ना विसारियन साध ज कै संग पबजल तारियन साकत निंदक दुष्ट किन माहे बिदारियन तिस साहिब की टेक नानक मन माहे जिससे मरत सुख होए सगले दुख तिस साहिब कीटे नानक मन माही जिससे मरत सुख होए सगले दुख जा वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਖਾਲਸਾ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀਓ ਆਪ ਸਭ ਸਿੱਖ ਦਸਤਾਰ ਦੇ ਵਸਤੂ ਸਮਰਪਿਤ ਆਤਮ ਰਸ ਕੀਰਤਨ ਦਰਬਾਰ ਵਿੱਚ ਜੁੜ ਬੈਠੇ ਹੋ ਆਪ ਜੀ ਦੇ ਸਨਮੁਖ ਭਾਈ ਮਰਦਾਨਾ ਜੀ ਗੁਰਮਤ ਸੰਗੀਤ ਅਕੈਡਮੀ ਦੇ ਵਿਦਿਆਰਥੀ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਉਪਰੰਤ ਡਾਕਟਰ ਸਰਬਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਰੇਣੁਕਾ ਨੇ ਗੁਰਮਤ ਵਿਚਾਰਾਂ ਤੇ ਕੀਰਤਨ ਦੀ ਸਾਂਝ ਪਾਉਣੀ ਹੈ ਸਮਾਗਮ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕਰਦਿਆਂ ਹੋਇਆ ਤਰਨਦੀਪ कौर ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਥੀ ਆਪ ਜੀ ਦੇ ਸਨਮੁਖ ਚਰਨ ਸ਼ਰਨ ਗੁਰ ਏਕ ਪੈਂਡਾ ਜਾਏ ਚੱਲ ਸਤ ਗੁਰ ਕੋਟ ਪੈਂਡਾ ਆਗੇ ਹੋਏ ਲੇਤ ਹੈ ਸ਼ਬਦ ਦੀ ਹਾਜ਼ਰੀ ਪਰਣਗੇ ਸਬਨਾ ਨੇ ਅਸੀਸ ਬਖਸ਼ਣਾ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ वाहे गुरु जी का खालसा वाहे गुरु जी की फतेह चरण शरण गुरु एक पैंडा जाए, जाए Bye. खालसा वागुरु जी की फतेह जिन अलख अकाल